अरे बैसाखू, तोर परीक्षा रहिसे ना, कइसे गइस? मक्खन, एकदम मक्खन। अच्छा, अइसे का पढ़े रहे, महू ला बता। अच्छा सुन, मंझनिया 2 बजे पेपर रहिस, बिहन्ना 4 बजे उठेंव, हाथ धोएंव, हिलाएंव अउ सो गेंव। अबे, पढ़े कइसे रहे ओला बता। त बतात हंव, रुक ना तय। फेर 5 बजे उठेंव, फेर सेप्टिक म गेंव, हिलाएंव अउ कमरा म आएंव अउ 2 घंटा लगातार। टट्टा मारे हस? नहीं, हिलाए हंव। अबे बहनचोद, कास तोर बाबू हिलाए रहितिस। तोर जइसे हिलाऊ तो नइ छटके रहितिस लौड़े। भोसड़ी के, परीक्षा के तैयारी कइसे करे हस वो बता। बतात हंव ना भाई, त पूरा सुन तो। फेर बिहनहा 9 बजे बासी खा के तरिया कति गए रहेंव। फेर हिलाए हस? नहीं, पुस्तक लेके गए रहेंव, ओला पढ़त पढ़त हिलाए हंव। का? कोन से पुस्तक रहिसे बे? भांग भोसड़ा। अबे हवस के पुजारी, चूत के भिखारी, फेर परीक्षा म त कुछ लिखे नइ हस, तो का लिखे हस? चूत के राजा लंड के रानी? नहीं, कुछु नइ लिखे हंव। अबे तैं तो बोले हस ना, परीक्षा मक्खन असन गइसे। हाँ, पीछू के कुर्सी म बइठे रहेंव, थैली ले मक्खन निकालेंव अउ फेर हिलाए हंव। त रुक मादरचोद, रुक लौड़े, अभी तोला बतात हंव, लौड़े मल्ला।